त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया वीडियो म। उम्मीद हे तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम म व्यस्त होइहा संगवारी हो। अउ हमू मन व्यस्त हन कुछु कुछु काम म, तेखरे कारण कंटिन्यू वीडियो नइ आथे, है ना। त आज वीडियो आए हे संगवारी हो, काबर कि आज मोर कुछु सामान ह आने वाला रहिस हे, जेहा आने वाला हे। त चला फिर चलथन मोर रूम म। त संगवारी हो, हमन अब आ गे हन अपन रूम म, अपन बिस्तर म बैठ गे हन संगवारी हो। अउ आसमान से कुछु आत दिखत हे संगवारी हो, तुमन देख सकत ह। त संगवारी हो, आ चुके हे हमर एक ठन पार्सल, तुमन देख सकत ह। अउ एमा वो दो इम्पोर्टेंट चीज हे, जे ह मोर बहुत ज़्यादा मदद करही जब मैं ह आउटडोर शूटिंग करहूँ त। त संगवारी हो, चला फिर फटाफट एला खोल के देखथन। त संगवारी हो, बॉक्स ह खुल गे हे अउ एमा सबसे पहले चीज हे ये, ये हे संगवारी हो, जो हर मोटो व्लॉगर मन यूज़ करथे एला। अउ गाड़ी चलात चलात शूटिंग करे म बहुत ज़्यादा काम आथे ए ह। त ये हे संगवारी हो हेलमेट माउंट। त एखर काम आथे कि ये हा हेलमेट म फिट हो जाथे। ओखर बाद हेलमेट म तुमन अपन फोन ला फंसा सकत ह अउ आराम से तुमन ये हेलमेट म लगा के यूज़ कर सकत ह संगवारी हो। चला एला अनबॉक्सिंग करे जाए अउ एखर अंदर का का हे तेला देखे जाए संगवारी हो। त देखथन का का हे। ओहो, सबले पहिले हे हमर हेलमेट के चड्डी। ओ my God, संगवारी हो, तुमन देख सकत ह। त ये हे मेन खांचा हे संगवारी हो, जिहा हेलमेट म फिट होथे, है ना। अउ एखर ऊपर म फिर फिट होथे कैमरा के स्टैंड ह, ठीक है ना। ये हेलमेट म फिट होथे संगवारी हो, ओखर ऊपर म एकरा फिट होथे कैमरा के स्टैंड ह। चलो, अउ एखर बाद फिर हे क्लिप हे संगवारी हो, क्लिप जेमा फिट होही। अउ ये बहुत काम के चीज़ हे संगवारी, तुमन देख सकत ह। ये छोटे से चीज़ बहुत ज़्यादा काम के। एमा तुमन एक्शन कैमरा घलो लगा सकत ह। अउ लास्ट म चीज़ हे ये, ये मोबाइल के होल्डर हे संगवारी हो, जे हा मोबाइल म फिट हो जाही, तुमन देख सकत ह। अउ एखर बिल्ड क्वालिटी बढ़िया हे संगवारी हो, एकदम मस्त हे। अब चला संगवारी हो, एला करथन फिट, फिट फाट करके देखथन। त हमर हेलमेट ये हे, जेला तुमन देख चुके हो। त तुमन देख सकत ह संगवारी हो, ये दोनों हेलमेट के निशान अउ एखर निशान मैच खात हे, त इही करे ले लगाना हे। त संगवारी हो, ये ह कुछ अइसने फिट हो जाथे संगवारी हो, तुमन देख सकत ह। अब ये ह फिट हो गे। अब एखर ऊपर म होही संगवारी हो, ये ह फिट, येहू ह घलो फिट हो गे हे, एदे बढ़िया ले, है ना। तो तुमन देख सकत ह संगवारी हो, अइसने ये ह लग जाथे, है ना, अउ अइसने फिट हो जाथे। ये चीज़ ह कॉमन हे, हर मोटो व्लॉगर करा ये चीज़ ह रथे संगवारी हो। त हमू मन सोचेन, हमू मन मंगा लेथन, हमरो काम आही करके। त अइसने हे संगवारी हो। त ये चीज़ हो गे संगवारी हो, येला रख देथन साइड म। त अमेजॉन से जो दूसर आइटम हमन मंगवाए हन संगवारी हो, वो हे ये। अब तुमन ये ला देख सकत ह, ये का चीज़ हे, दूर ले समझ में नहीं आत होही, है ना, लेकिन पास करके दिखात हूँ। त संगवारी हो, ये हा हे अमेजॉन बेसिक वीडियो लाइट। त चला संगवारी हो, एला खोल के देखथन, एमा का का हे, एला करथन साइड में। अउ त सबले पहली चीज जो निकलत हे संगवारी हो, ये बॉक्स ले, वो हे हमर लाइट। कुछ इसना लाइट हे संगवारी हो, एखर झिल्ली ले मैं पहले ही निकाल ले रहे हूँ। मस्त हे, तुमन देख सकत हो। है ना, चौकोन साइज के। मोर हथेली ला देखा, हथेली के साइज के संगवारी हो, है ना, हत्था के साइज के, है ना। अउ ये ह नाइट म ज़्यादा काम आही संगवारी हो, नाइट म भी आही, डे म भी आही। थोड़ा एक्स्ट्रा इफेक्ट, थोड़ा एक्स्ट्रा प्रकाश डाले बर जो ये लाइट हे संगवारी हो, ये बहुत काम की चीज़ हे मोर बर। बहुत बार ऐसे हो जाथे कि मैं कोई अंधेरा जगह में खड़े हो गए हूँ और वीडियो रिकॉर्डिंग करत हूँ, मोर शकल ह बिल्कुल नहीं आथे संगवारी हो। अइसने घलो कभी कभी होए हे, तेखरे कारण मैं सोचे हूँ कि एक ठन लाइट ला मंगा लिए जाए, ताकि मोला नाइट में भी वीडियो रिकॉर्डिंग करे में दिक्कत मत हो करके संगवारी हो। एकरे कारण ये लाइट ला मंगाए हूँ संगवारी हो। अब दिखाता हूँ एला चालू करके। तो संगवारी हो, ये एकर पाछू म ये करा बटन दे हे संगवारी हो, है ना, ये करा बटन दे हे। अउ ये हे एकर चार्जिंग पोर्ट, है ना, चार्जिंग पोर्ट हे संगवारी हो, ओखर नीचे म बटन लगे हे। देखिए, ये देखा, ओखर नीचे म संगवारी हो, चार ठन बिंदी हे, मतलब चार ठन लाइट लगी हे, जेहा बैटरी ला शो करथे कि एमा कतका बैटरी बचे हे, कतका बैटरी, कतना टाइम तक यह चलही करके। त संगवारी, तुमन देख सकत ह एकर प्रकाश कितना ज़्यादा तेज हे। मैं लाइट ला चलाए हूँ, अपन हाथ म रखे हूँ, ऐसे लगत हे जानो मानो मैं ह आगी वागी ला धर डारे हूँ, ऐसे लगत हे संगवारी हो। ये लाइट के क्वालिटी वाकई में बढ़िया हे संगवारी हो। अगर मैं ह तुमन कति करो, तुमन देख सकत ह ये लाइट के प्रकाश म पूरा कैमरा ह पूरा ब्लर हो जाथे संगवारी हो। मतलब ना, कैमरा ह पूरा अंधेरा हो जाथे। देखा, संगवारी हो, तुमन देख सकत ह ये वीडियो ह कतका ज़्यादा अनोखा लगत हे। हाँ, अगर एला अपन ती करव त तुमन देख सकत ह बहुत ज़्यादा अच्छा लाइट आथे। लाइट घलो ह कतका ज़्यादा इम्पोर्टेंट रहिथे हमर वीडियो बर, त ओखरे कारण ये लाइट मन ला, ओखरे कारण संगवारी हो ये लाइट ला मैं ह मंगाए हव। त देखा संगवारी हो, बहुत ज़्यादा बढ़िया लाइट हे ये ह, अउ गरम बिल्कुल नहीं होए हे। तो संगवारी हो, ये लाइट के साथ म हमन ला अउ कुछु कुछु मिले हे संगवारी हो, तुमन देख सकत हा। ये हे डब्बा, एमा ले लाइट निकाल रहे हैं। अब एखर अंदर म कुछु अउ हे, चला देखथन का चीज हे एमा। ओहो, एमा पोथी पुराण हे संगवारी हो, छोटे से, ज़्यादा बड़े नहीं है। तो का करबो संगवारी हो, एला पढ़ के, इतका पढ़े लिखे नहीं हन रे भाई, है ना। एला करथन साइड म, ओखर बाद फिर आथे सबसे लास्ट चीज, बॉक्स। बॉक्स फेंक देथन। ओखर बाद एखर छोटे छोटे टूल हे संगवारी हो, एक क्लिप अउ एक ठन वायर हे संगवारी हो, एला चार्जिंग करे बर, अउ एक ठन अउ क्लिप हे संगवारी हो, तुमन देख सकत हो, दू ठन क्लिप मिले हे एमा, अउ माउंट हे संगवारी, देख संगवारी हो, एक ठन माउंट मिले हे, अउ ये क्लिप, अइसने क्लिप हे संगवारी हो, है ना, ये दू ठन क्लिप हे संगवारी हो, है ना, एला का काम आथे देखथन। अउ एक ठन अउ देखा फिटिंग वाले माउंट हे, है ना, ये दे। फिट कर सकत हन ऐसे करके, लेकिन ये थोड़ा सा, हाँ, आगे, आगे, सरपंच आगे। त संगवारी हो, ये दे, ये एखर नीचे भाग ह फिट हो जाही मोर मोबाइल में, ठीक है ना संगवारी? पे संगवारी हो, ये क्लिप ह, ये ह अइसने फिट हो जाही संगवारी हो। ऐसे। ओखर बाद तुमन देख सकत हव, ये दे। त ए प्रकार से ये ह लाइट ह मोबाइल म अटैच हो जाही संगवारी हो, है ना, ऐसे अटैच हो जाही, है ना। एकदम मस्त लाइट है। ए प्रकार ले ऐसे करके तुमन वीडियो रिकॉर्डिंग आराम से एमा संगवारी हो कर सकत हव। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अगर अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक कर दिहा, अउ मोला फर्स्ट बार देखत होइहा या मोर चैनल ला फर्स्ट बार देखत होइहा तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। काबर कि हमन व्लॉग बनाथन, बट कभी कभी ये अनबॉक्सिंग वाले वीडियो घलो बना लेथन संगवारी। चला संगवारी हो, मिलथन मोर नेक्स्ट व्लॉग में। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी।